जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 9 तारीख, दुसरो महिना, 2025 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर मूर्ति स्थापन निमित्त भजन कार्यक्रम, मैबापुर तांडा, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। पुजारी सरुबाई शंकर जाधव, कवि गायक हरिभक्त पारायण नारायण महाराज, रेखा तांडा, सावरमाळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र। भजनेन सुरुवात करेर छे। वा, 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 वा। भजनेन सुरुवात करेनी जेर आंग साधु संत केगे, मजिया पांबरासी काय थोर पण। पायेची वान पाये बरी। पायेची वान पाये बरी कच। वा, वा, वा। आवडा छे, हाईट जवडी छे। हा। पायेची वान पाये बरी कच। हा ने। जेर वाचन नानक्यासो बालक छु, बोबडे मुके मार शब्द वेडे वाकडे डगर जाय। हा, हा। तो से मन खोळेम ले लियो। वा। मार शब्देर अपशब्द वे जाय। तो? ओन भी माफ कर लियो, असा अपेक्षा करन भजन सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। आदि माया शिवशक्ति भवानी की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य रामराव महाराज की जय। हा। वा, वा। भजन। भजन। किदे तो भजन होच। नाही तो भोजन। केळा डझन। कोनी 12 केळारो एक डझन। डझन। नाही तो सारी तांडेरो एकच भजन। कोनी? आजी काय बस। आ भजन करेच कशेन? कशेन करे? हा। हा, कुण कुण खायवाळ छो जको? खाया। जेवण कर लेणु कच। वा। ई हमार चंदर भाऊजीर कळकळीर विनंती छे। शाबास, शाबास। पण मार भेनर जेवण हेवच कोनी को तो सब जान फर्या कर। जेर वाचप। वा, वा। आपण जे भजन कररे छा। करे, करे। आज ये याडी। हा, वा। अबे मंदिर जगदंबार आई भायार छे नी? आई भायार, आई भायार। आई भायार मूर्ति स्थापना आणि कळशारोहणेरो कार्यक्रम परभाती हेवाळो छे। वा, वा। वा। आज जे याडी छे। हा ने। आज ये मूर्ति जे छे। छ, छ। आज एक रात सोवच हो। हा वा। अन वंदुर वाज आपणेन एक रात जागेर छे। वा रे दा, हा। जना वो मात्र एक वर्ष ताणी आपणेन जगावच। जगाव, जगाव। केताणी ये तांडे माहिरेन कळकळीर विनंती छे, आज वो सुती छे। आज ये सुती छे न ये जागरी छे, केन तो आई जाते लगाव। वंदुर वाज आपणेन जागेर छे। हा, हा, वा। अन जना आपण सोया जना ऊ जागेवाळ छे। जागेवाळ छे। अब सवार जना वरो कळस लाग जाय। जना ऊ जागच तम सो। एक वर्ष ताणी जागेवाळ छे। वा, वा। अन एक वर्ष ताणी आपणेन जगायवाळ छे। हाव ने। अन वोर वास एक रात जागेर छे, एक रात जागे। केताणी भजन क्यो चंद्र महाराज। हा, वा, वा। भजनेन करू रे सुरवात, जोडन दोई हात। वा भाई वा। वागेवाळी तारे समाजेन भुले समाज। बोल, बोल। भजनेन करू रे सुरवात, जोडन दोई हात। वागेवाळी तारे गुरु भुले समाज। हे तारो समाज घणो आदन्यामी। बाबा ओ, बोला। जय गगनी। भूली चुकी माफ कर दे। वागेवाळी। तारे गुरु ना भूले समोसा। ओ हो। काई क्यो भजन? काई को? ई साउंड कररोच का मार आवाज कररोच? कोनी, तार कान बेरे हेगेच, तार तोन छानो। कोनी? हा। म काई केरो छु, परपर जे कररोच को मार आवाज हेगो काई हानु केरो छु। कोनी, कोनी, वो माईकेर आवाज हेगो, तार कोनी हो। जे। हाव ने। सेवालाल महाराज हमकारो ओज याडीन। ओज याडीन। ओज आदि मायान। हाव ने। अन ओनच बरकाते हिंडरेच आपण से। हा, हा, हा। सेवालाल महाराज क्यो? ओ। वागेवाळी क्यो? वागेवाळी। केन? ये बेटी जेन। मुचकाडो पडे नी। का मत कोड मत क्यो? यो आपणे सामु केदा। हानु कोनी? हा वे। सेवालाल महाराज वागेवाळ क्यो? क्यो, क्यो? केताणी ये मारी याडी जाताणी तुळजापुरेन वागे परेरज लियाई। वागे परेरज लियाई। सेवालाल महाराज क्यो वागेवाळ केन वो वागे परेरीनच लियाई। लियाई, लियाई। अन ऊच जर माहिती सासू वागे पर बेसन जर जीवती निकळी। जना तो दसरा दाड़ खेळ। कतरा घुबरी वात। वा। कोई घुबरी नी। वंदून कोनी केऊ? कोनी केऊ? तू केऊ जु येंदूनच केऊ। हा, बस म लबाड। येच वागेवाळी। वा, वा। ये कुणसी वागेवाळी? कुणसी? जीवते वागेवाळी कोनी। ये फक्त जेठ जठाणीम वागेवाळी। सासू ससरेम वागेवाळी। देवर दरवाणीम वागेवाळी। जेठ जठाणीम वागेवाळी। नायक कारभारीम वागेवाळी। ये तांडेम वागेवाळी। तांडेम वागेवाळी, येच केन येंदूर ऊपर घालो। हाव नी हाव। भजनेन करू रे सुरवात। वागेवाळी। दी बार लो रे, दी बार लो। हा, बस। केतानी ये वागेवाळीन क्यो। वा, वा, वा। अब हमार कंटाळी बाबू महाराज क्यो। क्यो, क्यो? सेवालाल महाराज भाटारो वाजा वजायो। वजा नाको। भाटारो। वजा नाको। वजायो। हा, केन तो केरेस। हानू कोनी रहू। कोनी रे, कोनी। काईतरी, काईतरी आपणे भेजेन बी चलावा। चलावा, चलावा, भेजेन चलावा, तोच कधीतरी कामी आवच। सेवालाल महाराज भाटार वाजा कोनी वजायो। कोनी। आपण रा भाटा सरी। आपण रा भाटा सरी। ये हमारे तबलकरीर हमार भाई बालाजी जाधव रो चिरंजीव लोकेश बालाजी जाधव, ओर सामती 21 रुपया। ये हमार बालाजी सुपुत्र नी? बालाजी रो बेटा, ओर सामती 101 रुपया। तमार जाधव नंबर लागो साहेब, चालेल। लक्ष्मण माणिकराव। वा, वा। महिबापूर वंदूर सामती 120 रुपया। वो दिन एक हाती आदि माया शक्ति अनेक हाती और मनोकामना पूर्ण करब। वा, वा, वा। वंदूर वेल मांडव ले जाओ। हाव ने। का केरो छू? कसे ना? सेवालाल महाराज भाटार वाजा का वजाय कोनी केरो छू? का वजाय कोनी केरो छी? भाटारोच वजायो। हाव ने। पण कुणसो भाटार? कुणसो? कुणसो गो, हम दिटे को। काळे पुटेरो भाटा केरे। वो भाटा माई नाद भरो। बोला, बोला, बोला। वो मन ज्ञान जोडो हात। होय, हो। वागे। जना सेवालाल महाराज। हाव। ये मनक्यान दिटो रे। दिटो, दिटो। आपण कंटाळीम कते कतेर लोक आमेले बाबा महाराज। एक तांडे। तमारे एक गामेर कोनी हो। कते ती आ, तू कना हेतो होत? कोण? तू। कतराक दाड़ हेतो पूछ ओर कन। अनु काय खूब तांडो फरोच बस तू बी। वो कंटाळीर माई जे लोक आमेलेच वो लोकून दिटो। दिटो, दिटो तू। ये राठोडे वाळो को लागो, येरो एक डोकरा वतच। येरो एक वतच। वो एक डोकरा वतच। हाव, राठोडे। ये भाईन भाई एक जाग रे कोनी। रे। येंदून से कळच क लागो। हाव, हाव। आणि ये बोलेनी का? ये का बोलेनी हानू? ये वाजिये कना, वाजिये? ये कना वाजिये केन विचार किदो। हाव। अन वजायो। वजाय, वजाय। कुणसो वजायो? ए भाटा। बापू देगो जनंगर अभिमान, केरो थोरा गुण गाय दा। वाह भाई वाह। गुण गाय दा, बापू रो नाम ले दा रे। ए बोल, बोल। सेना देगो जनंगर अभिमान, केरो थोरा गुण गाय दा। बापू रो नाम ले दा रे। ए, सेना देगो जनंगर अभिमान, केरो थोरा गुण गाय दा। गुण गाय दा, बापू रो नाम ले दा रे। ये सरदी घोड़ा रे। वाह भाई वाह। भाई वजायो वाजा। ए बोल, बोल। ये सग्या बंजान वत लागरी थी मजा। बोल भाई बोल। वत बनायो ते सिरा अभिमान। काळे मातेर मनक्यान दिटो। दिटो, दिटो। ये काळे मातेर मनक्या अतरा बुद्धिवान छे। हाव ने। आणि ये जर न वाचते, ये तो काई जिंदगी कामेर छे। काईच कामेर छे। आपणेन वजाय छे। वा, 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 वा। मनक्यान वजायो। वजायो। वो वाजा जे भजन कीदो। हाव। धुडेर शिरा बनाय की। बनायो। हा, ओतरा पकड। हा रे। गोपाळ नायक। हाव। ये जन्मेन कोण लाय छे कोई मालूम छेनी, तार बापेरो छोरा छे की? मार बापेरो छे, ऊ मार बापेरो छोरा छे, मै बापेरो छोरा छे। पण तोन जन्मेन लाय छे कोई मालूम छेनी? याडी बाप लाय केरो छे। पछ वो याडी बापेन नमन करा, याडी बापेन न जाय। करे। याडी बाप घरेरी मुराद। वोती मोटो कुणा जोती रे दे। बोल भाई बोल। जेर याडी बाप घरेरी मुराद, वोती मोटो कुणा जोती रे दे। जेर याडी बाप घरेरी मुराद, वोती मोटो कुणा जोती रे दे। याडीर दीपक। बापेर दीपक। बोल, बोल। ओरे my समाज आवच रे सारी जग। हा, उजन कळो तो काई यार। वोती मोटो कुणा जोती रे दे। जेर याडी बाप घरेरी मुराद, वोती मोटो कुणा जोती रे दे। ए नऊ मिना नऊ दन। ए वा। याडी पेटे मा बघता। बोल, बोल, बोल। ए नानक्या से बाळकेन दूध परावे। हा, हा, हा। उपकार न फेडे तो ओरो परत। वोती मोटो कुणा जोती रे दे। जेर याडी बाप घरेरी मुराद, वोती मोटो कुणा जोती रे दे। हो, हो, हो। जेर याडी बाप घरेरी मुराद छे। हाव। वोती मोटो कुणसो तीरथ छे? छेनी, छेनी, वोती तीरथच कुणसो मोटो छे। मोटो छेनी? हाव। कतराक लोक याडी बापेन धोकरे छो? से धोकरे छे बेटे ओतरान, सेन पुस्त दाड़ी पूजा कररे छो। अब वो तो धोकरे ही है, न धोकरे ही है, तम? म धोकरो छु। कत छे तार बाप? मार बाप साटा काटरो जोड़ी। साटाम जान कना धोको तू? जा कनाई कनाई धोके आऊं, मन मन पटवदा। कोनी केरो छु? हाव। का केरो छु? कसे ना? यार याडी बाप घरेर मुराद छे। आन वोती मोटो कुणसो वोती मोटो कुणसो तीरथ छे, केर कारण काई छे? कसेर छे? जगेर माई 96 करोड़ तीरथ छे। हाव। 96 करोड़ तीरथ म्हणजे कोण? कोण छे वो? तीरथ केन कोचो तम? तीरथ पाणी। बालाजी रे। हा। बालाजी ती लावजे। लावजे ना। तांबेर लोटा। अतेर बी जावच का बाबू महाराज? बालाजी। बालाजी। लावच तीरथ? लावच। नाही नी? ऊच केरो छु। हा, वो साणे चिकन लाई नी। हा, हा। वो देख लिदेच। देख लिदेच। वो बालाजीरो तीरथ कुणसो रच को देख मेलेच। हा, हा, हा। उपण आपण हांगोळी कराचा न ऊ पाणी हेट पकडन पॅक करन तमेन दच। दच, दच। ऊ तीरथ कोनी। कोनी, कोनी। 96 करोड़ तीरथ म्हणजे मान मेले जको गंगा। वा, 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 वा। नर्मदा, कावेरी, कृष्णा, गोदावरी, जे केरेचा याशी गंगा। हा वा। ये 96 करोड़ छ दुनियार माई। छ, छ। अन वो 96 करोड़ गंगाम जान आंगोळी करन जत्रा पुण्य मळच। ओतरा। वो एकी याडीर पगे हेट छ, एकी याडीर पगे हेट छ। दुनियार माई धामच चार छ। चार, चार छ। चार धाम जत्रा जान पुण्य मळिये। वा। ओतरा एके बापेर अंगुठा हेट छ। अंगुठा हेट छ। जेरवास के दिने। काय के? जेर याडी बाप जीवते छ। हा। वंदून काशी तीरथ फरेर गरज छे। काशी तीरथ। छे। हमारी माता भेनेन। वा। यूट्यूब वाळो गयो जना चळवळ करे लाग्यो। हा नी कतो मुंडो कसेन दकाळ्या के पर फेर ले रीजो। कोनी ऊ तमेन काई बी केई नी। काई केई नी बेटा, और सांस करो मुंडो तो। तमार तमेन ऊ गचप काळच न तमेन कत दकाळे छो तो दकाळू करे छोरो। हा, तमेन काई केई नी। वा। जेरवास। हा वा। वर सामू दर्शक तमार तम हसाबेती देखती जाओ। हा। जरा हसाबेती देखो। केताणीन। वा। जे याडी बापेर। हा वा। पूजा पाठ करच। करच, करच। याडी बापेर दर्शन परभाती उठन लच। हा वा। वो मनक्यान मात्र। वा। कनाई अपयश आयेनी, अपयश आये नी। केताणी वो याडी बापेन दी शब्देम वर्णन किदे। हा। याडी बापेरो उपकार जतरा फेटच। ओतरा फेडणो लागच। याडी बापेरो उपकार तो आपणेन फेडणो छ नी। हे नी, हे नी। काई उपकार फेडेवाळ छ? हेडी। अरे सुके फलोत्या। ओ। भिने फलोत्या पर तार पूंद उचळ जाय के नु सुके पर भिने पूसुती। सुके तोन सवारी। सुके तोन सवारी। वा। ई वात मारी याडीन कोनी कळी। कोनी कळी, कोनी। मारी याडीन कळी कोनी, ई वात केन कळी? केन? केन केन जन्म दिने छ याडी बाप? सेन दिने छ बा, छोरीन, छोरान, माटीन। वजी? अतराज। दुसऱ्यान दिने कोनी? भेसी मेसी थोडी होत बाई कोणती। कोनी दिने छ। हेडी। भेसीन याडी बाप छे गोपाळ नायक? छ पण भेसीन भेसी दिये, याडी बाई मनक्या कु दिये। बाई मनक्यार कोनी केरो, याडी बापेर वात केरो छू। हा, हानु केरो छी काई? मार भी कान बेरे हेदारच काई। किडी मुंगीन। दिने। सेन दिने। हा। कुत्री कुत्रान। दिने। सेन याडी बाप जन्म दिने। हा ने। वो कुत्री कुत्रा कतराक बार याडी बापेन धोके? अब काई वळखिये बापडा धोके हो, याडीनच मालम छ, कुत्रान तो मालमच छे। कोनी? मालम छे की याडी बापेर? हेडी, मालम छे। बगर बापेर छ काई हो? छ बाप छ पण बाप मालम छे काई करी। अरे से याडी बापेर छ। हेड। पण से जन्मेर माई याडी बापेर वळख छेनी। हा, वा, वा। ये आपणी यवनीम जे छ। वा, वा। आपण जना आयचा मनक्यार यवनीर माई। आयचा। लक्ष 84 कोटी योनीचा फेरा, मग लागे मानव देह वारा। हा, हा, हा। जनाई मनक्यार वाळ लागच। लाग, लाग। 1 लाख कोटी फरताणी आणू लागच कच। जना एवढी मनक्यार लागच कच वाळ। जना मनक्यार लागच, जना कच कच। काय के? वतरा से जलम फर्याची रे, आब मनक्यार जलम दिनो छू। आब तरी मनक्या वाग। आब तरी मनक्या निया वाग, मनक्या निया जर वाग। केताणी भगवान जी आपणेन। हा। याडी बापेर उपकार फेडेवास मेलो छ, दुसरो तो काई फेड सकानी। फेडानी, फेडानी। जे वोर दूध पीदे छ, हा। वो दूधेरो उपकार दर्शकान फिटिये काई को केनो याडी बापेर नवण करा, याडी बापेर रोजा। करे। अब मात्र। हा। अब चालू कार्यक्रमेन करा सुरुवात। सुरुवात करेर छ। वा। याडी जगदंबा। हा। आणि संत शिरोमणी सेवालाल महाराज। वा। ये दोईरो कळशारोहण। हा। आणि मूर्ती स्थापना। वा, वा, वा। ये दोईरो मंदिर बंधायवाळ हमार मातोश्री। वा। काई वेला किदी को, काई नको। किदी। ओरो तो आपणेन काई परिचय छे, पण बापू कन जान लिंबू लेलदी। हा। जेर लारती मात्र ठरगो की मंदिर बंधाणू लागच। वा, वा, वा। अब वो काई काई वेला ती किदी। हा वे। काई न पण वोर मात्र कळशेन लियाई, कळशेन जब लियाई। आंडेवाळेन हात जोडो बोलो। हे भजन माफी मांगू छू रे। आंडेवाळेन हात जोडो। आंडेवाळेन हात जोडो। बोलो। लको कोनी शाळा शिको कोनी। बाबा। पोथी पुराण मालम छेनी। बोला। करताणी नसना केरो। बोल महादेव बाबे बाबो जोरे। तांडेवाळेन हात जोडो। बोल महादेव बाबे बाबो जोरे। ओ हो हो। तांडेवाळेन हात जोडू छू। बोलो भजन माफी मांगू छू। भजन माफी मांगू छू। वा, वा, वा। ये तांडेवाळेरो उपकार अतराच मोटो छे। कसो? आज सो जायवाळ रा। हाव ने। आज सोगे तो काई तो सपनो आयवाळो र। आवाळो र सात आठ गोदडी माईन। अन सपनो आयर बाद। हाव। वो सपनेम आपण केनतोई भांडेवाळ रा। भांडेवाळ रा। वो आपणेन मार देवाळ र। वा रे वा। ये सपनो आये दिने कोनी, ये तांडेवाळ केताणी केर छे। केन वंदू नमन करेर छे। वंदू नमन करेर छे। वा, वा, वा। अन वजी काई केर छे? आजी काई? सेरे अंग कुण करो वाद? कुण किदो कार्यक्रमेरी हाट? बोल भाई बोल। अवो महात्मार पगो पगो। तांडेवाळेन हात जोडो। वा। ये तांडेवाळेरो उपकार छ। छ, छ। तमेन नींद ले दिने कोनी। कोनी ले दिने। एक भजन सांभळन दिलीप कुण के? दिलीप तार बेटा। शक्तिनगरेरो चंदर महाराज भजन करी। वा। ओर सामुती 21 रुपया वो दिने खाती आदिमाया शक्ती आने खाती देन और मनोकामना पूर्ण करे। सेवालाल भगवान की जय। केताणी। हा। अब खूप काही वेळा ये आपण गुडीर जे बांधकाम किदी जे बाईरो बाप सरुबाई। सरुबाई, वो सरुबाईरो पिताश्री स्वर्गवास वेगो छ न, वोन मात्र स्वर्गेम जागा मोक्षेर मळणू केताणीन। अब ओर एक स्वर्गेरो एक बोलदा काऊ दिनीच। वा, वा। हा, ये 200 बी छ नी भाऊ? हा। ओर सामती 200 रुपया। सेवा भाया दोन संदेश। हे तारे कन आत्माई जागा ओन आजी दे दे। हे सेवा भाया दोन संदेश। हा मोती वाळो दोन संदेश। हे तारे कन आत्माई, तारे कन आत्माई जागा ओन आजी दे दे। हे बुद्धि ओन आजी दे दे। हे बेटी ओरी ध्यान करन। वा भाई वा। हे भजनेर माई पिसा दिनी छे आने। भजनेर माई पिसा दिनी छे आने। भजनेर माई पिसा दिनी छे आने। ओर बोल बाल पूरो कर दे। हे तारे कन आत्माई छ, तारे कन आत्माई छ। जागा ओन आजी दे दे। हे मोती वाळो दोन संदेश। हे वेला केला ती बापू काढी उदान। वा भाई वा। हे मोती वाळो जगदंबा देखली दी ओन। हे मोती वाळो जगदंबा देखली दी ओन। मोती वाळो जगदंबा देखली दी ओन। राख दिए तो पाक कर दे। ओर कन आत्माई छ, ओर कन आत्माई छ, जागा ओन आजी दे दे। सेवा भाया दोन संदेश। ओ हो हो। सेवा भाया तोन संदेश। हा वा। ये हमार सरुबाईरो बाप तार कन आये छे। ओर आत्मा तार कन आई छे। वा, वा, वा। ओन मात्र जागा आची दे दे, जागा आचीच दे दे। हात लगू आई जको सेवा। वा। ये जागे पर थामा। हा। आपणे पुरती थामा। हाव नी। शेरवास कोनी, ये जागे पर आपणे पुरती थामना का। आणि वजी दुसरो कोई भजनी आहे। तो शेरच केलं जाय। कोनी, कोनी। हा। वजी वंदुर बी। हा, हा। आपण हानूच आचे तराती सांभळ्या। वा, वा। मन जु दिने जु सेनच देते रो। देते रो। मन काई करेर छे? काई करेर छे? मन पिसा मिसा लागे नी। अन म काई कम मनक्या छेनी। हा, खूप पिसा छ ओर कन। खूप पिसा मार कन कोनी। चार पाच मनक्या पिसा। कोनी, कोनी, म मुख्यमंत्रीरो भेनोई छू। शाबास, शाबास। मोदी ससरो छे रो। कोनी मुख्यमंत्री? हा। मोदी। अब हमार सामू लाडकी भेन जना आवगी जना मुख्यमंत्रीरी भेने छो। हा, हा। पछ मार साळो कोनी हेगो काई? हेगो, हेगो। जेरवाच केरो तू मन पिसा बिसा काई कम छे। वा, वा। केताणीन, हात लगो आई जको सेवा या जागे थामन मार भजनेन पूर्ण विराम दा। सेवालाल भगवान की जय।